गांव के सरपंच को भी ढेठ कह के बोल रहे हैं। और ये क्या है? गांव के सरपंच को इनने ढेठ कहा है। बहुत बड़ा। एक तो गाड़ी जावे। माड़ा आदमी मेरे गांव में नहीं है। अच्छा, बस। इधर। कोई बात नहीं। पहला तो दो भाई। जिसने कंप्लेंट करी है, उससे की बुकी गाड़ में खड़ी है। हाँ, दिखा दे भाई, बनो ना। या खड़ी, ये ले क्या फोटो? बुकी का। अच्छा, ये जो यही बुकी है ना, यू कर रहा है। हमारा पूरी गली के नाक में दम देने वाला ये है। अच्छा। देख लो, बुकी सामने खड़ी है और किसी का कोई सारे भाई ने राम राम भाई, मैं थारा भाई विकी अर तम देखण लाग रहे हो आज का टाइम 69। फिलहाल भाई जुलाणी गाम में मौजूद हाँ और जुलाणी की कहाणी कोनी आ रही समझ में भाई। ईब जो विवाद है वो इस गली पे विवाद है जो ये फिलहाल बनन लाग रही है। कुछ घर तो इस बात ते सहमत हैं कि या गली जो बनी है बहुत बढ़िया बनी है और भाई बननी भी चाहिए, और कुछ घर इसे हैं जो विवाद ठा रहे हैं कि भाई या जो गली है या गलत बनन लाग रही है और सरपंच धक्के ते बनान लाग रहे हैं। भाई पहली बात तो यह है कि कोई सरपंच इसा दिखा है जो धक्के ते गली बनान लाग रहा है? नहीं तो भाई कई सरपंच इसे हैं, कई सरपंची कर जाए अर गली भी नहीं बनांदे। तो इसे मुद्दा में प्रदीप भाई म्हारे गेले मौजूद है। प्रदीप भाई, के विवाद छिड़ रहा है तेरे गेले? विवाद ये है, जोर जबरदस्ती कर रहा सरपंच। अच्छा। मैंने पहले सहमति से यही कहा था, मेरी दीवार के पानी लगण लग रहा है, आप 4 इंच मेरी दीवार का लगा दो ईंट। वो बोला, मैं नहीं लगाऊंगा, गली कम हुआ है। अच्छा। मैंने बिल्कुल सहमति से प्यार से कहा था। कितनी कम हो जाएगी? मान लो 4 इंच लगा दी, मान लो यह है, दिखा दे एक बार, इसे पे कहो, हाँ, लगा दो भाई, तो कितनी कम हो जाएगी? वो तो उसने पता, वो नु बोला नहीं लगाऊंगा। अच्छा। मैंने कहा, हाँ भाई, अगर ये चबूतरे हैं, गलत बन रहे हैं, इनको आप थोड़ा कम कर दो। नु बोले, ये नहीं कम होंगे। लेकिन सरपंच का कहना है कि उसने सारे चबूतरे तुड़वा के ना दोबारा तो फिर या गली बनाई है। चबूतरे नहीं टूटे हैं, रैंप टूटा, जो मकान के आगे रैंप उतरा हुआ ना, वो टूटा। चबूतरा आप एक भी दिखा दो टूटा हुआ हो तो, एक कोना भी नहीं टूटा हुआ। आगे एतराज किया तो वो बोले, भाई, आपकी नाली सीधी हो जाएगी। अच्छा। तो हमने क्या कसूर किया है? हम गांव में तो हम भी बसते होंगे, हमने किसी के साथ द्वेष नहीं है। हम यही चाहते हैं भाई, रास्ता पूरा हो ना, हमें पंचायती जमीन की कोई जरूरत है। हम यही चाहते हैं भाई, रास्ता खुला होगा तो सभी को रास्ता मिलेगा, किसी को परेशानी तो नहीं होगी ना। तो मैंने इसीलिए फिर डीसी ऑफिस में 8 तारीख को, 8/8/2024 को कंप्लेंट भी की थी। अच्छा। वहाँ से मेरी कोई कार्रवाई नहीं हुई। 9 तारीख को मेरी जान जाते जाते बची है ये पोल टूटने से। भाई, पोल दिखा दे पर। इस पोल की क्या 15 दिन हो गए, ये पोल ना तो उठा है, ना इसकी कोई कार्रवाई हुई है। अच्छा, के मामला था यो, किस तरह लिटा रखे है? ये मेरे चाचा के मकान बनन लग रहा है, वहाँ पे मिट्टी आन लग रही थी, वो मिट्टी से भरी ट्रॉली लगी है। अच्छा। तीन जान जाने से बची हैं। अच्छा, तीन तीन जान जान जाने से बच गई। एक भाई और था, वो उसकी लड़की को लेके खड़ा था, उसकी भी जान जाने से बची है और मेरी भी। अच्छा। कम से कम इन समस्या का समाधान तो करवा सकते हैं ना। बिल्कुल। सरपंच मौके पे आया, तब भी 15 दिन हो गया, आज तक कोई कार्रवाई नहीं हुई है। अकेला आपने एतराज है इस गली में? एतराज तो मैंने सिर्फ यही है भाई, चबूतरे कम कर दो और गली को खुला बना दो, मैं और कोई एतराज नहीं है। कितने उसकी बननी चाहिए पैमाइश की? 16 फुट की गली है ये पूरी। अच्छा, 16.5 फुट की गली है। हाँ, तो ये बस रह रही है 10-12 फुट की गली अकेली बस। अच्छा, अर ये जो बन दिया लाई रही, वो और भी कम दिखा मैंने। हाँ, ये कम है जी, बिल्कुल, ये इतनी, हाँ, बहुत कम हो रही है। ये चबूतरे, मतलब, ये जो अतिक्रमण है, इसके कारण हो रही है ज़्यादा तो तकलीफ। तो इसके खिलाफ आपने सरपंच से बात करी, तो सरपंच नु कहा है? कही थी भी निशानदेही अपने आप करवानी पड़ेगी, मैं किसी के चबूतरे नहीं, अतिक्रमण नहीं हटा सकता। अच्छा, वो जो नाजायज है, उनते हटाने का काम तो सरपंच का ही हुआ है। उनने तो सबके हटाने चाहिए, बड़े गढ़ते चाहे कोई भी हो इसमें। मकान गिराने की तो नहीं कह रहे, मकान की तो नहीं कह रहे, चलो मकान है भी तो कोई बात नहीं है, लेकिन चबूतरे तो कम कर सकते हैं ना। ये तो सरपंच के हाथ में है, ये तो ऊपर वाले नहीं है। सरपंच अगर पहली बात तो अगर गली बनाने लग रहा है, पहले पैमाइश करके ही गली बनाएगा ना, या वैसे ही गली बनाने लग जाएगा ना कोई? पहले पैमाइश होगी, फिर उसके बाद ऊंचाई नीचाई देखी जाएगी। बगैर पैमाइश, बगैर बताए सामान उतारा 3 बजे, 4 बजे मिस्त्री लगा दिए गली बनाने के लिए। अच्छा। दोपहर 3 बजे मटेरियल उतार दिया, किसी को नहीं पता। 4 बजे गली बनानी चालू कर दी। तो ये कोई कानून में थोड़ी ना ये संदेशा देगा भाई, अब गली बना है, पैमाइश करेगा, बगैर पैमाइश तो नहीं होगी ना कोई भी। चलो भाई, ये जो बात आपने सुनी, फिलहाल हम गली भी दिखावांगे जो बनन लाग रही है, जिसमें मिस्त्री लाग रहे हैं, लेकिन आधी गली बनी है। प्रदीप का मकान तई तो या गली नुक्की नु पड़ी है, एक बार दिखा दे दूर तई। अगर हम बात करा आगे ते, आगे ते इसकी चौड़ाई है 16 फुट की, 16.5 फुट। तीन क्रम की गली है, 16.5 फुट की। हाँ। पूरी शुरू से और एंड तक पूरी तीन करम की गली है ये। इसमें कोई भी रेंच नहीं है। तो ये कंप्लीट तो पूरी तो बना सकते हैं ना सरपंच। बिल्कुल। अरे पीछे की जो बात है भाई, जो पीछे मौजूद जो आप आदमी देखण लाग रहे हो, उन तै भी बात कराएंगे, क्योंकि वो न्यू कहैं कि हम इस बात में सहमत हाँ कि या जो गली बणन लाग रही है, या ठीक बणन लाग रही है, सही इसमें मटेरियल यूज हो रहा है। तो फिलहाल याड़े तै या गली बन चुकी है भाई, और इस पर काम जारी है। तो जिस जिस मकान नै इसमें सहमति है, उन तै बात करांगे एक बार। तो भाई, वह क्यों सहमत है इस बात में कि भाई, जबकि या भीड़ी बणन लाग रही है। तो जी भाई साहब, एक बार राम राम कर दो सर। राम राम भाई। तो न्यू बताओ, आप सहमत कुकर हो जबकि या गली भीड़ी बणन लाग रही है? भीड़ी कोनी भाई, या 40 साल तै जितनी बन रही है नी, उससे चौड़ी बनी है। नहीं, अब पैमाइश तो बताई जा रही 16.5 फुट। इसका तो ऐसा है जी, गाम में लगा लो, कुछ भी लगा ले, पैमाइश किसके हैं? जी। पैमाइश देखो, नहीं, जब ये बात इस तै पहले सरपंच ने भी म्हारे गाम की पैमाइश करवाई थी, गाम की पैमाइश करवाई थी, सारा गाम 10 फुट नून नून सरक गया था। अच्छा। पड़वा दियो सारे के, दो करम का हेर फेर आ गया, सारा गाम के पड़वा दियो, सारा गाम के लिए जो हो जाएगी। ये एक मिनट खातर, मन्ने तो मेरा गाम में जितनी भी गाल बनी, किसी गाल में भी रोलर नहीं चलता देख्या। सरपंच ने पूरा माल गिरवा के इसके ऊपर रोलर भी चलवाया है। पहला तो सुथरी गाल बनी है। जी। जो एक आधा जो रैंप था गली में, जिसके घर ऊंचे नहीं बनाओगे तो ऊंचा बिठा होगा, बिल्कुल। वे रैंप भी घैट हो गए। पूरा सहयोग कर रहे हैं, एक घर ने छोड़ के। वो जो बता रहे थे प्रदीप वाला जो मकान है। गली में किसे का कोई साधन नहीं खड़ा होंदा। जी। बुग्गी खड़ी हो तो उसे एक बंदे की होवे है। अच्छा। म्हारे पे वीडियो भी है, फोटो भी हैं। गाल में भीतर ते लेकर गोबर भी उरे गिर रहा है गाल में। हम फिर भी नहीं कहंदे, लड़ाई नहीं चाहते थोड़ा भी। उसने छोड़ के गली में किसे की मोटरसाइकिल भी, गाड़ी भी, बुग्गी भी, कुछ भी नहीं खड़ी होंदी। और वो भी खड़ी करे, साइड में खड़ी कर लो, आपने कोई एतराज नहीं। अच्छा। ठीक सै नी? नहीं, किसी का साधन कोनी खड़ा होंदा। जी। ठीक सै नी? और जितनी भी आवे है, सबकी ट्राली भीतर आओ, कुछ आओ, किसी ने नहीं, आपस में सहयोग करके सारे तुड़ी के उतरती कोनी उरे। ठीक है नी? काम खराब करना है तो कर लो किसी ने, भाई को फालतू हो तो लड़ लो। ठीक है नी? उरे कटाकट बना रखी, एक नंबर का माल बना के बना दी। ठीक है नी? आमी शामी घर वाले ने सारे ने पूछ ले, सारे सहमत हैं। आगे ये गली भीड़ी है भाई साहब, आगे सिर्फ बाइक निकले है और कुछ नहीं निकलता। क्या जाओगा इसमें? जाओगा आगे तो वैसे ही बंद है, एक बाइक निकले है। बाकी या जो पहले आप बात कर रहे हो गली की, या गली उससे कुछ ना कुछ 1-2 फुट चौड़ी ही हुई है, घैट कोनी हुई। वो आप देख लो, ग्राउंड पे खड़े हो, किसी घर में घुस के देख लो, किसी में भी जिसमें आपका दिल करे, कोई न्यू कह दे भाई या तो गलत बन रही है, सारे सहमत हैं। छोड़ के आप वही बता दिया मास्टर जी ने एक बंदे को, और कोई भी असहमत नहीं इस गली से। तो प्रदीप तै बात करी भाई आपने, भाई तू क्यों एतराज करण लाग रहा, जबकि ये सारी गली एक सार बनण लाग रही है अपनी, और इतनी बढ़िया जब आप तारीफ करण लाग रहे हो। वो सुनता ही कोनी किसी की, वो तो पता नहीं क्या रट ला रहा है। इब उसका क्या इलाज है किसके पास? कोई इलाज नहीं भाई। बाकी किसी घर में घुस जाओ गली के उस कोने से उस पे। आप हाँ जी, अपना ये मकान है। ये आपका मकान है? हाँ जी, मेरा ये मकान है। आप सहमत हो इस बात में कि जो गली बनने लगी? बढ़िया कर, बढ़िया, हम सारे सहमत हैं। जिसने कंप्लेंट करी है, उससे की बुग्गी गाल में खड़ी है। हाँ, दिखा दे भाई, बनो ना। या खड़ी, ये ले क्या फोटो बुग्गी का? अच्छा, ये जो यही बुग्गी है ना, यू कर रहा है। म्हारा पूरी गली के नाक में दम देने वाला ये है। अच्छा। देख लो, बुग्गी सामने खड़ी है और किसी का कोई साधन गली में खड़ा नहीं होता है। इससे बाद 4 दिन। गली में? गली में गोबर गेरने का क्या काम है? पूछ लो फिर उन्हीं से। 4 दिन गली में गोबर, सरपंच ने बड़ी मुश्किल से पता नहीं क्या कुहा के वो उठवा नहीं, 4 दिन गली में ना खूब गोबर रखे हैं। अच्छा। जो गोबर गेरा गली में, अच्छा। 4-5 दिन, वो फोटो भी ले रखे हैं। अपना सरपंच फोटो ले गया है। और देख लो, रास्ता कौन रोक रहा है? कोई और बुग्गी है गली में? सिर्फ ये इसकी रात दिन बुग्गी यहाँ खड़ी रहती है। अच्छा। हमारी गाड़ी आने जाने में हमको सबको समस्या है। हम फिर भी भाईबंदी से टाइम पास कर रहे हैं। मैं क्यों झूठ बताया? जी। दे कंप्लेंट, दे कंप्लेंट, दे कंप्लेंट। अब उसका मन में क्या है, वही जाने। हम तो उससे बात नहीं करते हैं और ना बात करा। किसी भी घर में घुस जाओ भाई साहब, उस कोने से, उस कोने से, उनके सिवाय कोई कहता हो तो गली, मतलब, भाई, वो कर रहे हैं खामखाई का। किसी से पूछ लो, एक घर को छोड़। पूरा गांव? हाँ, पूरे गांव में घूम जाओ भाई साहब, ये तो गलत कर रहे हैं। ये उनका बंदा है कोई, उसको तो छोड़ के देख कह नहीं सकते। परेशानी तो आ रही इसने, लंगड़ा आदमी। किसने? सिर्फ जो ये मकान हमारा भाई है बड्डा जसवंत, ताऊ सुब्बा है। अच्छा। बुजुर्ग आदमी जमा मरण न हो रहा। अरे भाई, जो म्हारा बड्डा भाई है जसवंत, अपाहिज है, और या छोरी रवे है बेबे म्हारी। दिक्कत तो इनको क्या दिक्कत होगी? दिक्कत तो इन्नै है घणी है भाई, चालू हो जा, पाणी पुणी लिकड़ जा गली तोला बण के नै। दिखा दे, दिखा दे भाई, जो है नहीं, पाणी जल्दी लिकड़ जा। ये भी सहमत हो गए। अच्छा, ये भी, फिर भी सहमत है। अपना ठुआ लिया थोड़ा। इतनी आप अच्छा भी सहमत। पूरा लग है नहीं, नुन्ने के सारे रैंप थे। अच्छा। सारे खत्म हो गए। सारे खड़े हुए, कितनी चौड़ी होगी? अब आप फिर तो गलत मानना, अब भाई पहले से कंपेयर में और भीड़ी होगी। मकान एक सारे खत्म हो गए। आप ये तो मानना दिक्कत है भाई, पहले के कंपेयर, ये प्रॉब्लम तो मानना भाई, पहले के कंपेयर में भीड़ी हुई है, बल्कि पहला कंपेयर में तो अरे मुश्किल तो ब्लॉक का चल रहे यार, सारा गांव वाले नुआर दे, थारी गाल कोनी बने भाई। गांव में कोई गाल कच्ची है, बगैर ब्लॉक किसी लगी तो ये एतराज उठ गए हैं। बनने लगी तो एतराज हो रहे। ये मकान था, इसने भी सहमत होके भाई ने साथ दिया और अपना थोड़ा माटी गिरवा के ऊंचा करवाया। जी, जी, जी। मेरा मकान पुराना है यो, मैं अपना नया मकान बनाऊं। एक म्हारे ते पिछले पड़ोसी भाई है हमारा, फौजी भाई, वो सारा उसने किसे मकान मोल खरीद्या था और उसने नक्शे नक्शे लेवे है किसे ने किसे के मकान के खरीद दिया ना, तो उसकी भी कोठी बन रही है, नई खरीदी है उसने। तो वो एक दिन बोला, "भाई, थारी कितनी जगह है?" नु बोला, "82.5 फुट है।" मखा, "82.5 फुट है भाई।" तो बोला, "तम 7 फुट है नी, नुन्ना हो।" बोला, "मैं नक्शे ले रहा हूँ।" बोला, "हम 7 फुट थारे कानी आवां हाँ, ये 7 फुट नुन्ने जावां।" ये पहलड़े बुढ़िया के हैं, सारी चीज है, नू थोड़ी सरक्या करे। और 6.5 लाख रुपया हमारा पहलड़ा चाचा फीस भर के लिया था मशीन कंप्यूटराइज की, भाई पैमाइश करांगे। किसे का घर नुन्ने बड़ गया, किसे का नुन्ने बड़ गया, वो सारा सौदा चला गया। हैं? चलो भाई, या गली नाली जड़ै है, जड़ै है, पहला ओड़े बनण लाग रही है, उससे ज्यादा ना चौड़ी भीड़ी कुछ नहीं है, बल्कि चौड़ी हुई है पहला कंपेयर में। जी, जी, जी। कोना पे मकान इनका है। आमे खाई की पड़े। बिल्कुल कोना पे, किसी को कोई एतराज नहीं है। बात भाई, एक चल मोटी मोटी ला ले। पहली बात सुन एक मिनट, पहली बात तो या भीड़ी होई कोनी। ले बताऊं। पहली बात तो या भीड़ी होई कोनी, चौड़ी होई है। और आपां नू मानो भाई, पाछे भीड़ी होगी, पाछे कोनी, पाछे तो भीड़ी है, पाछे तो या बंद हो जाए, जिसका फ्रंट में मकान होवे नी, उसने तो दिक्कत होंदी है नी। किसे ने होवे दिक्कत, पछरलिया ने दिक्कत होवे है। को लागा डेगा ही नहीं, को रास्ता ही नहीं, हैं? पाछे चाहे इतनी हो जाए, तो इस बात का एक नू नॉर्मली आप अंदाजा लगा सको, खामे खाई की भड़क है ये अननेसेसरी। ये एंड है इसमें आगे। बाइक निकला है। अच्छा, फिर तो उनमें एतराज नहीं होना चाहिए, उनका तो ओड़े ते सहमत होना चाहिए। पाछे मकान होंदे फिर तो 100 बार एतराज करो। अगर आर पार निकलती है ना गली, फिर पीछे भाई साहब, किसी मकान, किसी भाई के दिक्कत है नहीं, तो क्यों वो करांगे? करो चौड़ी, क्या दिक्कत है? मेरे यार, तो अरे कुछ ना कुछ उससे 2-4 फुट दो बाइक को जाओ, तो गाड़ी जावे। माड़ा आदमी मेरे गांव में नहीं है। अच्छा, बस। इधर। पहला तो दो बाइक कोन जावै थी, अरे तो चाहे दो गाड़ी ले जाए मेरे यार। इसके बारे में क्या कहना है भाई साहब? सबको ग्राउंड पे दिखता है, आप भी आए हो। सबकी अपनी अपनी सोच है भाई, सबकी अपनी अपनी। सबके अपने अधिकार है, सबका अधिकार है, कोई शिकायत करो, कोई कुछ करो, लेकिन एक तो भूंडा ना बोलो भाई। बिल्कुल भाई। जायज परेशान ना करो। गली बनण लाग रही है, पहला ही भीड़ मच रही है, फिर ऊपर तक गोबर पड़े हैं, मच्छर है, ये भी थारे एक महीना पाछे डेंगू सीजन चल पड़ेगा, इतने आने लाग। वैसे ही बारिश का सीजन चल रहा है, ये भी अब अगर मेरे हिसाब से तो कंप्लीट हो जाती अगर ये विवाद ना होता तो। हाँ, ये ना होता, तैयार तैयार हो जाती। मतलब गांव के सरपंच को भी ढेठ कह के बोल रहे हैं, और ये क्या है? गांव के सरपंच को इनने ढेठ कहा है। बात बताओ। ये बहुत बड़े बड़े आरोप हैं भाई, ये तो चलो, हाँ, बिल्कुल। क्या बोल सकते हैं उनके बारे में, वो क्या है, क्या नहीं। चलो भाई, ना किसी को गलत एक बार उस तै और पूछ ल्यां कि अगर मान लो भाई, जब ये भाईचारे में बन रही है और भाईचारे में कोई एतराज नहीं है, तो उनने इस बात का क्यों एतराज है कि भाई आगे तै गली उनने रुकवा दी है बननी? इस बात में तो उनने बल्कि खुश हो रहना चाहिए था कि भाई इतनी बढ़िया गली बनन लाग रही है, क्योंकि आजकल आपने बेरा है कि भाई गाम में गली बहुत मुश्किल तै बने है। अर याड़े तो सरपंच पे जो आरोप लग गया था कि भाई धक्के तै बने है। हाँ जी। जमा बनवा के राजी हाँ। हाँ। और जमा बना के तो न्यू बोले मिस्त्री एक ईंट पाड़ दे। ईंट पाड़ दे बोल्या। अच्छा। हमने वो ईंट भी पाड़ दी। अच्छा। और फिर भी कोनी बनाई मेरे बारने। और सब तै घणा नरक, जाके देख ले। अच्छा, आपका जो दिखाया था मैंने माता जी शुरू में। हाँ यार, मतलब बीच में पानी मरा, जाके देख लो। अच्छा, अच्छा। तो फिलहाल यो विवाद भाई घणा बढ़ रहा है सिर्फ इस कारण तै। तो प्रदीप भाई, जिस हिसाब तै मान लो पीछे वाले जो बता रहे हैं कि भाई हम तो भाईचारा में अपना राजी हैं और हमारी जो गली बनन लग रही है, जो जिस हिसाब तै उन्होंने बताया कि भाई सरपंच ने इतनी बढ़िया गली बनाई, उन्हें जींद तै रोड रोलर मंगा के ना इसको दबवाया है, बढ़िया मटेरियल यूज करने लग रही हैं, वो तो खुश हैं। आप क्यों इतना विवाद बढ़ा रहे हो? हम यही चाहते हैं गली खुली हो। हम विवाद नहीं बढ़ा रहे। मैं रजामंद हूँ गली बनने में। देखो, पीछे जो गली है ना, ये बता रहे हैं भाई, तीन बार या गली बन चुकी है और तीनों बार मतलब ठीक ढंग से, मतलब जिस हिसाब तै बनने लग रही है, उस हिसाब तै बन रही थी या गली, तो ये भी तो चल जाती है गली। नहीं। आगे इसका एंड है। एंड नहीं है, क्रॉसिंग है। हाँ। पहली बात तो क्रॉसिंग है, गली बंद नहीं है ये। अच्छा। आगे से दो गली क्रॉसिंग है ये। तो पहली बात है, जिसकी दीवार पे पानी लगेगा, वही बोलेगा ना, दूसरा तो नहीं बोलेगा। नहीं। बारिश आते 1 फुट पानी खड़ा होता सिर्फ इस पोल तक, आगे कोई पानी नहीं खड़ा होता सर। अच्छा। हाँ, तो जिसके पानी दीवार के लगेगा वही बोलेगा, दूसरा नहीं बोलेगा। ये तो आप भी समझो हो। तो माता जी, आपके भी मकान पे के दिक्कत आ रही है? अरे, मैं कौन सी इतना पानी चढ़ा जी। अब पानी चढ़ा नहीं, अपना कोई हुआ नहीं। मेरी द्वार तै, मतलब, 2 फुट दूर होना चाहिए पानी, हैं? जी। और मेरा को कमानिया नहीं, ना दमानिया, मेरा मां 7 साल हो गया खाट पर बैठा। इब न्यू ला ले, निन्ना का पानी मेरी कांध कानी आवे है। जी। मेरी कांध नहीं हो रही है, और हो रही है, मेरे ना और कुछ नहीं चंदा भी, मेरी कांध तै 2 फुट, 3 फुट, 2 फुट दूर होनी चाहिए मोरी। आपने इस बात में सरपंच से बात करी थी? मन्ने सरपंच से भी कर ली और मन्ने निम्बर से भी कर ली, मन्ने सब से कर ली। तो सरपंच ने के कहा इस मामले में? न्यू बोल्या, आगा कोनी सरका। अच्छा। हाँ, और फिर बोली मारी, मैं उरे थी, बोली मारी के, अक इसकी चिप्स की कांध का पानी लागा, दूर टह दियो। मेरी तो जीजू फड़ी है, मेरी तो या चिप्स होगी। हैं? मेरा लाद होंदी नहीं, फिर भी नहीं भी हो तो चिप्स गिरान का। समझते होगे? जे मैं गाल कोस दूँ, जे मैं बीच में बोलती हूँ, कोई काम नहीं। यू छोरा जो यू आया था, यू न्यू बोल्या, "मौसी, तन्ने बोलण का बीच में मतलब नहीं।" अच्छा। हाँ, तो अपनी गाल उरा बने नहीं मोरी, जी बोलिए, बोलांगे, इतने नहीं बोलते। तो प्रदीप भाई, आप किस हिसाब से समाधान चाहो इस गली का कि भाई इस ढंग तै अगर या गली बन जाए, इनका भी समाधान हो जाए और आपका भी समाधान? चाहवा, हाँ। जी। जितनी इधर दीवार के साथ में ईंट लगा, इतनी उधर लग जाए। पूरी पूरी बना दो, हमने कोई एतराज नहीं। आपने फिर पीछे वाली उसमें भी कोई एतराज नहीं है? नहीं, पीछे वाली का क्या एतराज है, हमने हमारे गेट के आगे चाहिए। अच्छा। हाँ। यहाँ पे जो है भाई के वो लगा दो। 16.5 की चाहिए हमने। हाँ। हमने ना तो पंचायती जमीन की कोई जरूरत, ना सरकारी जमीन की जरूरत। हमारा मकान ठीक है हमारे पास, लेकिन हमने पूरी हद चाहिए है। अगर कोई भी देखो साधन आता है तो उसको रास्ता तो चाहिए है कि नहीं चाहिए है? बिल्कुल। एक ये होल फास तक बना दिए कोई। आपके ऊपर आरोप है कि आप गली में बग्गी खड़ी करो, गली में आपने गोबर डालना स्टार्ट कर दिया। आप फिलहाल ये देख लो, बुग्गी अब भी आधी मेरे प्लाट के ऊपर है। देखो, अगर आपके पास साधन है, बैलगाड़ी है, आप हर रोज मकान के अंदर तो नहीं खड़ी कर सकते। वो तो सभी की हर गांव में बाहर ही खड़ी होती होगी, अंदर तो नहीं किसी की खड़ी होती। बुग्गी खड़ी है तो भी ट्रॉली बैक जाती है। प्रदीप भाई, इसे बात में मैं तन्ने या बात कहूँ कि आप भाईचारे में बग्गी खड़ी करो बाहर, हाँ। तो वो भी भाईचारे में अपना साधन मान लो, उधर उधर खड़े करे हैं, भाई, भाईचारे में अपनी गली बना, तो आप एतराज नहीं हमने। वो भी तो साधन इकट्ठा खड़ा करे नहीं, मान लो ये बुग्गी खड़ी करे है, तो हमने साइड, इस साइड हमने चौतरे बना रखे हैं। जी। इसने चौतरा कोनी, इसकी तो बुग्गी हट जाएगी। जी। ये नहीं हट सकते अगर कोई साधन आएगा तो। गली का भीड़े होने का कारण तो ये है नहीं अपने। तो उन्होंने कह रखा है भाई, चौतरे तो सारे हटा दिए हमने। वो तो कम है भाई चौतरे, और वो तो सारे हटा दिए मैं। ना, रैंप, पहले रैंप थे बहुत बड़े बड़े। अच्छा। इब गली ऊंची उठने की वजह से इब रैंप नाम मात्र के रहेंगे मेरे हिसाब से तो। जी, जी। बाकी भी हम बनाओगे तब पता चलेगा इसके बारे में। भाई, रैंप तो अभी बनाने पड़ेंगे। हाँ, हाँ। वो तो बनेंगे। देखो, घर से निकलने के लिए कुछ ना कुछ तो रैंप तो बनाना पड़ेगा, अगर ऊंचाई है तो। अगर समतल है, फिर थोड़ा रैंप बनेगा इसके बारे में। तो इस, हाँ माता जी। ये न्यू है, एक पासे तो 5-5 फुट के हो गए, और एक पासे कांध का पानी लागण लग रहा, या तो आप भी समझो। हाँ। हैं? हाँ, इसे बात का रोला है। इसे बात का रोला है, जितना 5 फुट है नहीं, मेरा कानी 3 फुट, 2 फुट, 3 फुट कर दो। ये गली है जो, ये जो इस साइड तो है पूरी हद में, ये नाली जो बना रही है हमारी तरफ, मान लो, ये हमारी तरफ जो गली है नी, हाँ। ये सारी नाली है जो दीवार से दूर है। हाँ, 2-2, 3-3 फुट। तो ये भी ये चाह रहे हैं भाई, हमारी भी फिर तो इसी तरह होनी चाहिए। बात तो सही है तो, हाँ। बात तो जायज है यार। हाँ जी, हाँ, तो यही बात है। पैमाइश ही मैंने कह दूँ, मेरी या मकान है, मैंने कह दूँ, मैं यो इसकी हद में है, तो हम उरला कानी सरका। न्यू नाले कह दे हैं भाई, ये इसकी हद में, तो हम उरला कानी सरका। जो गली का लेवल है ना, 16.5 नहीं है। कड़ियाँ 17 भी है, कड़ियाँ 16.5 भी है, कड़ियाँ 16 भी है। अगर इस हिसाब से अगर 16.5 की पूरी बना दे, फिर तो ये विवाद सारे का खत्म हो गया, फिर तो सारे का खत्म हो जावे, फिर किसी की वो कोन रहंदी। लेकिन जो भाईचारे में बना रहे हो, वो बनाए रहो। हाँ, हाँ। ये भी है ना? हाँ, हाँ, हाँ। भाई, मकान की दीवार ना हटाओ। अपने मान लो, म्हारा मेरा चबूतरा है, तो मैं ढाण का मेरा हक पड़ा है। दीवार की, दीवार ना मन्ने वो बात लगी, अपना फायदा खातर दूसरा है नुकसान हो, चौदह हो जाओ। हाँ जी, हाँ जी, बिल्कुल। हाँ, हाँ, यही बात है। ये लो, ये देखो। क्यों लगा रखा आपने यो? ये पानी मरा है जी, कम है। दीवार कम है? हाँ जी। इसलिए आपने मोम जमा हाँ, मोम जमा, इतनी हिम्मत नहीं थी मेरे, मैं नाली हट के पड़ा तू। अगर मसाला लगावा है तो एतराज है। हाँ। मसाला लगाओ तो एतराज है? सरकारी पंप लग्या था। अच्छा। बहुत बढ़िया पाणी था। सरपंच बोल्या, भाई समरसेबल लगवा द्यां। मखा जी, हमें समरसेबल की जरूरत कोनी, हाथ वाला नलका लगवा दो, सभी पाणी भर लेंगे। ये नाली फूटने के कारण, लीकेज होने के कारण ये अब नलका रद्द हो चुका है। अच्छा। अभी वेस्टेज नाली का पाणी जाके, अब बार बार किस तरह मसाला लगावां जी? ये मकानां में तो पाणी बैठण लग रह्या है। बैठा तो हमारा है, जिसका इस तरह नीम बैठ जाएगी। अगर जिसका मकान में पाणी जाओगा, वही एतराज करेगा जी, दूसरा नहीं करेगा। ठीक है ना? यह बात कहूँ जी, मेरा मकान में पाणी बैठा है, तेरा रही आपने देखी है। हाँ, दिखाई है जी। हैं? इब मेरे तो कोई कमाणिया कोनी, अर मैं 2 फुट उरा टुआ लेगा, देखे तान पड़ा। नहीं, तो ये तो नू था कि विवाद भाई, अक भाई एक घर नै एतराज है, लेकिन ये एतराज में तो घणे घर आगे। ना, म्हां में तो दादी पोता पालन दन ते एतराज में है। जो मेरा जेठ का पोता है, जो मेरा जेठ का छोरा, जो सा जो बैठा। हाँ। म्हां में तो पहले दिन ते एतराज में, म्हारी पूछे नहीं करी जी। नहीं म्हारे में भी घर में हो गए। अच्छा जी। हमने बेरा ही कोनी था। ये सामान उतरया जब बेरा पाट्या हमने तो। जब पता लगा। हाँ। भाई गाल। न्यू नहीं सरपंच ने पूछ्या भाई, तो गाल बनाऊं कि नहीं बनाऊं। म्हारे ताईं कुछ नहीं पूछे। बिना बताए गली बननी चालू हो गई थी, किसी को नहीं पता था। मटेरियल आया, भाई मकान बनने लग रहा है तो आ गया होगा। जब मिस्त्री लगे ना नाली पे बनाने लगे, तब पता चला भाई मटेरियल ये गली के लिए आया है। अगर ये ऐसे ही बनती रहेगी नी, अगर अतिक्रमण होते होते तो ये गाल 5 फुट की बचेगी। नहीं, वो तो उन्होंने कह रहे हैं कि भाई, अब की बार तो कुछ न कुछ खुली बनी है, पहले तो और भी नहीं, नहीं, ये यहीं पर है। एज it is जो नाली थी, वो वही यहीं पर बनी है, उसमें कोई बदलाव नहीं है, फेर बदलाव है। अच्छा। हाँ जी, जो थी वहीं पर बनाई है, जो 20 साल पहले बन गई थी। हाँ। 21 साल पहले में नाली न्यू की न्यू हुई थी। अच्छा। हाँ। 21 साल पुरानी नाली है। हाँ, न्यू की न्यू हुई है। अच्छा। बनी कोई नहीं है। चलो भाई, देखो, कभी ना कभी तो आवाज उठाणी पड़्या करे। जिस तरह प्रदीप भाई ने आवाज उठाई है, चलो भाई, हम सरपंच तै भी मिलकर बात करांगे इस मामले में, आखिरकार भाई वो इतनी जबरदस्ती क्यों कर रहे हैं। चलो, कर दो इस वीडियो ने जी ला के शेयर। मैं थारा भाई विकी, तम देखण ला रहे थे आज का टाइम 69।